नमस्कार, गुलिस्तान न्यूज़ डोगरी च थुआढ़ा स्वागत। अ'ऊं थुआढ़े कन्नै देवेंद्र सिंह। बिजली गी लेइयै इक नमां शेड्यूल जेह्ड़ा जारी कीता गेआ ऐ। बिजली कटौती गी लेइयै कल दा एह् शेड्यूल जेह्ड़ा जारी कीता गेआ ऐ। हून जम्मू सूबे दे जेह्ड़े बी 10 जिले न, उं'दे च 8 घैंटे जेह्ड़ी रोज दी जेह्ड़ी कटौती कीती जाग, यानी कि 8 घैंटे बिजली हून बंद रौह्नी ऐ। ते एह् कट न जेह्ड़े, एह् जेह्ड़े इ'नेंगी च'ऊं हिस्सें च जेह्ड़ा बंडेआ गेआ ऐ, ए, बी, सी ते डी ग्रुप च जेह्ड़ा च'ऊं हिस्सें च जेह्ड़ा बंडेआ गेआ, ओह्दे मताबक गै एह् बिजली दी कटौती जेह्ड़ी होनी ऐ। जम्मू पावर डेवलपमेंट कारपोरेशन दे मुख्य अभियंता पासेआ एह् जेह्ड़ा कटौती दा शेड्यूल, जेह्ड़ा बिजली कटौती दा शेड्यूल जेह्ड़ा जम्मू सूबे दे देहाती इलाके च जेह्ड़ा शेड्यूल जेह्ड़ा ओह्दे लेई जारी कीता गेआ ऐ। जानकारी दे मताबक बिजली दे उत्पादन च कमी दे चलदे एह् जेह्ड़ा फैसला लैता गेआ ऐ ते एह् हून देहाती इलाके च जेह्ड़ा 8 घैंटे जेह्ड़ी बिजली दी कटौती रौह्नी ऐ। देहाती ते गैर जरूरी एचटी फीडरें च ग्रुप ए ते ग्रुप बी they इलाके च बडलै 5 थमां लेइयै 8 बजे तगर बिजली जेह्ड़ी बंद रौह्नी ऐ। ग्रुप ए ते ग्रुप बी, जि'यां कि पैह्लें सनाया कि चार ग्रुप जेह्ड़े एह्दे च बनाए गे न। बडलै 5 बजे थमां लेइयै 8 बजे तगर जेह्ड़ी बिजली बंद रौह्ग। ओह्दे बाद ग्रुप सी ते ग्रुप डी दे इलाके च बडलै 8 थमां लेइयै 11 बजे तगर एह् जेह्ड़ी बिजली बंद रौह्ग ते ग्रुप ए ते ग्रुप बी च दपैह्री 1 थमां लेइयै 3 बजे तक एह् बिजली जेह्ड़ी बंद रौह्नी ऐ। जि'यां कि ग्रुप ए च ते ग्रुप बी बडलै 5 बजे थमां लेइयै 8 बजे तगर बिजली जेह्ड़ी बंद रौह्नी ऐ। ओह्दे बाद दपैह्री 1 बजे थमां लेइयै ते 3 बजे तगर एह् बिजली जेह्ड़ी बंद रौह्नी ऐ। इ'यां गै ग्रुप सी ते डी च दपैह्री 3 बजे शा लेइयै शामीं 5 बजे तगर एह् बिजली बंद रौह्नी ऐ। ते रातीं अगर गल्ल करचै ग्रुप ए ते ग्रुप बी they इलाके शामीं 5 बजे शा लेइयै 6:30 बजे तगर जेह्ड़ी बिजली दी कटौती जेह्ड़ी रौह्नी ऐ। हून जेह्ड़ी 8 घैंटे एह् जेह्ड़ी बिजली दी कटौती जेह्ड़ी कीती गेई ऐ। अगर रातीं दी गल्ल करचै ते ग्रुप सी ते ग्रुप डी दे इलाके च शामीं 6:30 शा लेइयै रातीं 8 बजे तगर बिजली कटौती रौह्नी ऐ ते ग्रुप ए ते ग्रुप बी they इलाके च रातीं 8 बजे थमां लेइयै 9:30 बजे तगर एह् जेह्ड़ी कटौती रौह्नी ऐ। देहाती इलाके च जेह्ड़ा जम्मू सूबे दे देहाती इलाके न, उं'दे च जेह्ड़ा 8 घैंटे दी कटौती जेह्ड़ी बिजली दी हर रोज हून जेह्ड़ी दिक्खने गी थ्होनी ऐ। एह् जेह्ड़ी जानकारी ही थुआढ़े कन्नै जेह्ड़ी हून सांझा कीती ऐ जे जेपीडीसीएल यानी कि जम्मू पावर डेवलपमेंट कारपोरेशन लिमिटेड पासेआ एह् जेह्ड़ा फैसला जेह्ड़ा लैता गेआ ऐ ते एह् जेह्ड़ी 8 घैंटे दी हून जेह्ड़ी कटौती ऐ बिजली दी, जम्मू सूबे दे जेह्ड़े बी 10 जिले न, उं'दे देहाती इलाके न जेह्ड़े, उत्थै एह् बिजली कटौती जेह्ड़ी तुसेंगी आए दिन दिक्खने गी हून लब्भनी ऐ। देओ इजाजत, नमस्कार।